नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै रियासी जिले दी, ते इस बेल्लै लोकें गी जेह्ड़ी बिजली दी ऐ, बड़ी परेशानी आवा करदी ऐ। अगर अस सवेरै दी गल्ल करचै, ते जि'यां बच्चे बडलै उठदे न, केइयें स्कूल जाना होंदा, केइयें दफ्तरें जेह्ड़ा जाना होंदा ऐ, और खास करियै जि'यां केइयें सवेरै जेह्ड़ी रुट्टी बी बनानी होंदी ऐ, ते ग्राएं पिंडें बिच तुसेंगी पता इ'यां बी ठंड बी बड़ी ऐ, तो जि'यां लोक उठदे न ते अग्गें जेह्ड़ी लाइट ऐ ओह् बंद होई जंदी सवेरै। और अगर तरकालें दी गल्ल करचै, तरकालें बी जेह्ड़ी लाइट ऐ ओह् बंद रौंह्दी ऐ। एह्दे गल्ल करचै जि'यां तरकालें, चलो बच्चे जिसलै स्कूला आए दे होंदे उ'नें पढ़ना होंदा ऐ, जां तरकालें जेह्ड़े ग्रामीण लोक न उ'नें घरै दा कोई कम्म करना ऐ, उस बेल्लै जेह्ड़ी लाइट ऐ ओह् बंद रौंह्दी ऐ। ते खास करियै अगर गर्मियें च दिक्खेआ जा ते गर्मियें च एह्दे कोला बी ज्यादा जेह्ड़ी परेशानी औंदी ऐ। इसलै सर्दियें च अगर इन्नी परेशानी आवा करदी ऐ, साढ़े कन्नै सरपंच साहब खड़ोते दे न, पूर्व सरपंच ने भरख दे जै सिंह जी, अस इं'दे कन्नै गल्लबात करगे। सरपंच साहब, जि'यां कि बिजली दी इसलै बड़ी लोकें गी परेशानी आवा करदी ऐ, तुस केह् आखगे ओह्दे? दिक्खो जी, जेह्ड़ा वा एह् दिसंबर चढ़ेआ ना, जी। इस दिसंबर में सवेरे 6 बजे ते कट लगदा ऐ और 8 बजे दिंदे न। जी। फिर 9 बजे कट लगदा ऐ, शामीं 6 बजे तक नहीं दिंदे। जी। पूरा दिन जेह्ड़ी ऐ बिजली नहीं रौंह्दी ऐ। जी। फिर जिस बेल्लै 9 बजे आंदी ऐ, कोई अद्धा घंटा आंदी ऐ, ते फिर कट ला छड्डदे न। पता नहीं फिर अस फिर उस बेल्लै ग्राईं लोक अस सो जंदे आं, फिर पता नहीं रात नूं आंदी बी ऐ जां नहीं आंदी ऐ, लेकिन सवेरे जिस बेल्लै देखदे आं, ओह् आई होंदी ऐ, लेकिन 6 बजे मुड़ के दोबारा कट लग जंदा ऐ। जी। तो एह् जेह्ड़ी प्रॉब्लम पूरा दिसंबर म्हीना अज्ज 20 तरीक हो गई ऐ, पैह्ली तरीक तो कट शुरू होए थे, एह् लगातार जेह्ड़े दिन बिच कोई 14 घंटे कट लांदे ने, ते रात दा सानूं कोई पता नहीं, 10 बजे तक बिजली आंदी नहीं, रात बेल्लै अस सो जंदे आं, फिर पता नहीं आंदी ऐ नहीं आंदी, उस बारे अस कह नहीं सकदे। लेकिन एह् कि दिन बिच 14 तो 15 घंटे जेह्ड़ा कट सरपंच साहब, बच्चे दी गल्ल करचै, बच्चे दी बच्चे दी पढ़ाई हो गई ना जनाब, ओह् गल्ल ही कोई नहीं ना। अगर बिजली लेई बी, बिजली लाइट पूरी नहीं हैगी, ओह् जेह्ड़ा घंटा आंदी ऐ, ते ओह् घंटा ते उस बेल्लै बच्चे त्यार होकर स्कूल जांदे न, उं'दा ते मौका ही नहीं मिलदा ऐ। 6 बजे जेह्ड़े बिजली आएगी ते 8 बजे कट लगदे आ, बच्चे 8 बजे त्यार होकर स्कूल निकलदे न, तो उ'नें गी बिजली दा कोई फायदा, बेनिफिट होंदा ही नहीं ऐ। तो फिर अगर कैंडल लाइट दे उप्पर, ते कैंडल लाइट दी किन्नी लाइट होंदी ऐ, उस बच्चे की पढ़ सकदे न? उं'दियां नजरां खराब हो रहियां न। कन्नै कन्नै अगर गल्ल करचै, जि'यां पराने दिक्खेआ जा ते अस जेह्ड़े दीए बालदे हे, लैंपां बालदे हे, अजकल जि'यां मिट्टे दा तेल बी, पेट्रोल ओह् मिलदा नहीं ऐ। नेईं आवा करदा डिपो पर। अगर असी लैंपां बगैरा दा इस्तेमाल करने चाहिए भी, तो सानूं कैरोसिन मिलदा ही नहीं है। जी। तो किस तरह, किस तरह इस्तेमाल कर सकते हो? जी। काफी प्रॉब्लम है। पानी और बिजली की प्रॉब्लम जेह्ड़ी है, बहुत ही ज्यादा जेह्ड़ी है पिंडां च हो रही है। तो शायद मैं समझदा कि गौरमेंट समझदी है कि पिंडां च लोक बसदे ही नहीं है, ओह् शैह्रां वल ध्यान दिंदे न, लेकिन पिंडां दे ओह् समझदे न कि लोकी अनपढ़ हैन जां बेवकूफ हैन, ओह् साढ़े वल ध्यान नहीं दिंदे न। असें बार बार रिक्वेस्ट कीती ऐ, लेकिन इस वल किसे ने अज्ज तक ध्यान नहीं। ते जेकर अस जेह्ड़ा पीडीडी डिपार्टमेंट ऐ, बिजली आह्ला डिपार्टमेंट ऐ, इं'दे अग्गें केह् संदेश रौह्ग थुआढ़ा? दिक्खो जी, इन्हां असें बार बार केहा कि गल्ल ऐ कि ठीक ऐ, अगर अस समझने कि तुहानू बिजली बिल नहीं मिल रही ऐ, ग्रिड स्टेशन तुहानू कम स्टेशन मिलदी ऐ, लेकिन थुआढ़ी जिम्मेवारी बनदी ऐ लोकें नूं जेह्ड़ा ऐ, एह् जेह्ड़ी ऐ सप्लाई जेह्ड़ी ऐ तुसें पूरी करनी ऐ जी। ओह् अगर थुआढ़ी एह् फील्ड नूं नहीं मिलदा ऐ, ते तुस रिक्वेस्ट करनी चाहिदी ऐ एलजी साहब अग्गें कि महाराज गल्ल ऐ कि लोक बड़े परेशान न, तो एलजी साहब इस बारे बंदोबस्त करन। इस बेल्लै साढ़े स्टेट दे मालक एलजी साहब ही हैन, ते उन्होंने इस वल ध्यान देना चाहिदा ताकि लोकें दी जेह्ड़ी मुश्कल ऐ जेह्ड़ी दूर हो सकै। जी, ते बिल्कुल, एह् जि'यां पूर्व सरपंच साहब जै सिंह जी एह् गला करदे हे कि बिजली दी काफी परेशानी आवा करदी ऐ, ते कन्नै कन्नै अगर पानी दी गल्ल करचै, पानी दी बी काफी जेह्ड़ी परेशानी आवा करदी ऐ। दिक्खेआ जा, जि'यां बच्चे बडलै उठदे न, केइयें दफ्तरें जाना होंदा, उस बेल्लै बिजली जेह्ड़ी बंद होई लभदी ऐ। ओह्दे कन्नै कन्नै अगर तरकालें दी गल्ल करचै, जि'यां बाह्रा बचैरे लोक कम्म करियै औंदे, ग्रामीण लोक न, दिनें ते अपनी खेतीबाड़ी करा करदे न, भाई जिसलै तरकालें औंदे ते पानियै दा ठंडा पानी पीना होंदा, उस बेल्लै जेह्ड़ी लाइट ऐ ओह् बंद होई जंदी ऐ। ते खास करियै जेह्ड़ा एडमिनिस्ट्रेशन ऐ रियासी, उ'नें बी दिक्खना चाहिदा, और खास करियै जेह्ड़ा बिजली विभाग ऐ, इ'नें दिक्खना चाहिदा। चलो, अगर जि'यां दपैह्री अगर लाइट चली जंदी ऐ, चलो ओह्दे च तुस कट रक्खो, रातीं बिल्कुल कट रक्खो तुस, पर ओह्दे कन्नै कन्नै जि'यां बच्चें बडलै उट्ठना होंदा, केइयें स्कूलें जाना होंदा, जां तरकालें बेल्लै बच्चें दा पढ़ने दा टैम होंदा, उस बेल्लै जेह्ड़ी लाइट ऐ ओह् बंद होई जंदी ऐ। मिगी ते मेरे कैमरामैन होरें गी देओ इजाजत। नमस्कार, बने र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी कन्नै।